एक नंबर। अउ बिहाव करे के मन लगे। अरे यार। नहीं, नहीं, तोरे संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन हा स्पेशल ओकेशन के लिए शॉपिंग करे बर जाथन हमन हा, बहुत ही खास पर्सन के लिए, है ना। तो आप मन सस्पेंस बना के रखो, थोड़ा देर में आप मन ला पता चल जाही जब हमन दुकान पहुंच जबो, का खरीदे बर पान दुकान? नहीं, पान नहीं, दुकान। सुनाइस हे पान दुकान। जीभ थोड़ा से चिपक गे रहिसे। दुकान जाए के बाद आप मन ला बताहूँ, है ना। तो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, बिना स्किप करे हुए देखहू, तबे पता चलही आप मन ला। चलो फिर चलथन दुकान। मैं, मम्मी और हस्बैंड जी आज ड्राइव नहीं करत हे, काबर कि गाड़ी दूसरा चलात हे कोई। ओला नहीं दिखाऊँ अभी, जब दुकान पहुँच जाहूँ ना तब दिखाहूँ कि कौन चलात हे गाड़ी। इधर देख ना जी, मजा आथे, हैं? ड्राइविंग सीट से हट के थोड़ा अलग बैठे हस तो। चलो फिर चलथन। बाजार जाने वाला हन अभी हमन ह। मस्त हवा ऐसे। एसी चलत ऐसे लगत हे। चलो चलथन सुमित बाजार। ये देखो लहंगा। अरे, एकर ब्लाउज ला बनाए दुल्हन के लिए लहंगा खरीदे बर हन भैया, डीसी के वाइफ। शॉपिंग का वीडियो लेडीज लोग बहुत देखते हैं। त हन अपन अपन पति ल मोरे असन लड़थे गा, है ना? चल लेबे, चल लेबे, चल शॉपिंग कर। ये देखो संगवारी हो, एक से एक लहंगा है। आप मन बताओ कौन सा अच्छा लगत हे। ये भी बहुत खूबसूरत लगत हे, एकदम मस्त लगत हे। मन करत कि मैं अपने लिए खरीद लूँ, लेकिन नहीं खरीदूँ। मेरे पास ऑलरेडी पाँच छः पीस है और मैं पहनती नहीं हूँ ज़्यादा। लेकिन एकर क्वालिटी सही नहीं है। कितना रेट के? ये 3300। 3000 के हिसाब से ठीक। ठीक है। ज़्यादा पैसा मत लगाइए। इसीलिए लाइट कलर। लाइट कलर अच्छा है। ब्लाउज बनाने के लिए टेलर साहब देख रहे हैं। प्राण खा दिही मोरो। नहीं, वो मजा नहीं आता। हाँ। साइड कर दो। ये ज़्यादा बेटर लगत हे। चल नहीं, फाइनल कर दे। पिंक चलेगा क्या? पिंक वाला। दिखा तो एक बार, दिखा तो पिंक वाला। ला दिखा दे। पिंक तो सगाई में पहने रही जी, सगाई में पहनी थी पिंक। पहने इसका। हाँ। पिंक है, दूसरा पिंक। थोड़ा ये टाइप के रहिसे। दूसरा टाइप। पीच कलर था। सुंदर है। हाँ। थोड़ा सा कैमरा में काला टाइप का लग रहा है। काला नहीं तो ओमा अच्छा दिखेगा। हाँ, ओमे अच्छा लगे। 3400 का पड़ेगा। या उसने बांधे का थे क्या? नहीं, इसको ट्राई कराने का। ट्रायल। तो वो वाले चिप वाले भी रखते हैं। वो वाला। अलग कलर है। अच्छा, एक नंबर। सुन ना डीसी, हाँ। क्या दूसरा देख ले भाई। ये ला मैं ले लेता हूँ। और भी मिल जाएगी इसमें तो, और भी पीस। सेम सेम दोनों देरानी जेठानी के बनाने के लिए है, बनाने के लिए है। सेम कलर भी ऐसे नहीं है। घुसियाबे थोड़ी। नहीं। भाई, मैं ले लेता हूँ। ले ले भैया, भाभी पहना चाहिए और बहू मतलब तो के घरे के पहनी नहीं। अच्छा लग रहा है। अच्छा लगा था। बस एकर से ज्यादा दिखाए जरूरत नहीं। नहीं तो सेम ले दो। अब प्रॉपर इसी का ब्लाउज आएगा ना तो ज्यादा अच्छा लगेगा। एक नंबर। अउ बिहाव करे के मन लगे। अरे यार। नहीं, नहीं, तोरे संग। तोरे संग डबल कैसे? हील वगैरह तो पहनेंगे ही ना। ये देखो, ये लहंगा। किसी के लिए डिस्काउंट नहीं है। अभी हमन आहन फैंसी दुकान शॉपिंग करे बर, मैचिंग मैचिंग कान गला के चूड़ी वगैरह खरीदे बर। चलो देखथन का मिलथे। ये थोड़ा अलग लगी क्या यार? देख। वो तो अलग है, सिल्वर नहीं रहेगा। ऐसा ठीक है, पहने रही। ये अच्छा लग रहा है, बल्कि ये ना जो है वो पिस्ता कलर में रहेगा तो चल जाएगा। सेम सेम। यही ज़्यादा अच्छा लगा था। कैसे डीसी? भाई साहब। हाँ? मैं तो लुटा जावे तइसे लगत मोला। तो उसको देखा तो समझ। अपन हिसाब से मत लेना भाई, अपन हिसाब से ले। ये कितना पड़ेगा भैया, ये वाला? 15 अगस्त है, इधर उधर लूटा। लाइट फिटिंग करने वाला बंदा पहले बता दे। ठीक है। सात, सात। ये ऐसे लाइट। तो सतरंगी कलर में चला। कितना सुंदर लगती है, अच्छा वाला। कलर नहीं है ना। देखा? लेकिन वो भी नहीं आएगा। वो तो आई थी यार। आ जाएगा, लेकिन ज्यादा डार्क है। वही डार्क है। ऐसा सिल्वर में ऐसा है। चूड़ी, एक से एक चूड़ी, बिंदी, पार्ट्स। एक नंबर लगा थे, एकदम मस्त। कुर्सी को लेकर आ गए। भारी अच्छा लगता है वो वाला निकाल दो। एक नंबर। देख तो। अब ये देख। अच्छा है। जबरदस्त लगा ना, एकदम मस्त। सही महूँ दुल्हन बने मन लग जाथे। हैं? हाँ, ठीक है भैया। फैंसी दुकान में आके काखर काखर हालत मोर जैसे हो जाथे, एती देखूँ, ओती देखूँ, जो भी सामान एकदम अच्छा दिखे, हमेशा हर सामान में नजर जाथे। आप मन के साथ भी इसने होत होही, है ना? पकड़ने वाला बाद में पकड़ी, पहले यही पकड़ पकड़ के देखे। पहले मैं स्टाइल मार लेता हूँ। ऐसे वाले नहीं है, ऐसे पकड़ के कितना सुंदर दिखता है। तो कान लटक गए हैं। तो कान लटक गए। कानेच के वजह से तो मोला ना खरीदे के मन नहीं लगे। एक दिन पहले। चल, ठीक है। एक ठन कान, चल। दू ठन कान। चल, दे दे, दे दे। और ऑपरेशन कराए लगे। ये दे। हाँ। ये देखो, ये दे। एक कोला रख दे। लेडीज मन ला नहीं है तो रख देबे नहीं। चल गा। पूरा दुकान ला खरीद रही। ये अच्छा वो है कि बेचे पहले सब लोग देखते रहते हैं। तक कैसे कर देता का? अच्छा के आता है। हाँ जी, संगवारी हो, ये देखो, एक से बढ़ के एक। सोना फैल खा जाएगा, एक मत काना तो पूछते कमेंट करके सोना है, हम काहे बताबे के की? सोना है बोले। सोना ही हरे। हमन रोजाना भी पहन बोल के सोना से कह दिए, देख। एक से एक हरे। ऐसने वाले ले हो। ये दे, दे। अच्छा लगा। ये ले, वो लगा। ये का रेट के है? ये 1200। 1200, 1000। ये दे रानी हाल में। ये दे। 1 ग्राम वाले है रे? हाँ, 1 ग्राम है इसी की। 1 ग्राम वाले। और एक इसका नहीं पता। हाँ, कहाँ? ये दिखा गए हो? देखो अंगूठी। आपका कौन सा चैनल है? ब्लॉग विथ रोशनी, मस्त दिख रहा है ये वाला। आ रहे हैं देरानी के शॉपिंग करे बर, अब हमी मन पूरा दुकान ला खरीद देन। कहते हैं, अभी हम खर्चा नहीं कर दी सो। हाँ, सही बात है। मोर लाना मतलब खतरा से खाली नहीं है मोर लाना, है ना? जेब में पैसा है तो बाजार ला, नहीं कोई मतलब नहीं। घर जाके दिखाहूँ आप मन ला का का खरीदे हूँ तेन, है ना? अभी तो एकदम आराम से। शॉपिंग करते हैं ना, अभी पूरा कंप्लीट नहीं होने। अभी शादी के शॉपिंग है, ओकर बाद फिर आही देखा। आही देखा शॉपिंग। दोनों कोई भाभी और मोर घर के चल दी तो फिर आतंकवाद जी, है नहीं, दोनों में लड़े हो जी का? रोशनी संतोष बता दे हम। भाभी, भाभी साथ चल दी तो। कबू मत भेज। पूरा मार्केट में लगा पंखा लगवा था, भाभी लेके गोल मार्केट। पूरा ये हो जाई। संगवारी हो, एड़ी के कान गला के कैसे लगा, कमेंट करके बताहू। ये देखो, सोना के कान। वो नोहे रोशनी के, रोशनी के। मोर नोहे मम्मी के। अब हमर झगड़ा हो। दूसरा ला लेके दे दिए। दूसरा लेके दे दिए। से आए के बाद हालत कुछ इस तरीका से रहिथे संगवारी हो। ये देखो, कोनो सोवत हे तो कोनो बैठे हे थके हारे, एकदम थकावट लग जथे ना। आप मन के भी हालत इसने रहत होही, काखर काखर इसने हालत हो जाथे, तेन कमेंट करके बताहू। और एकर साथ साथ मैं वीडियो के एंडिंग भी करत हूँ। आज हमन लोग फैसला कर ले रहे कि आज के बाद वीडियो नहीं बनाना है। लेकिन डीसी ऐसे अब बोलथे, "चल, शॉपिंग करना है इसी के।" फिर उम्मीद जग गई कि चलो, ब्लॉग बनाना है इसी के। और जैसे शादी तक बनाबो, ओकर बाद नहीं बनाबो। ब्लॉग बन। ये मोर प्रॉमिस। हाँ। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथंव। आप मन ला पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।